नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। दकसिबय् न्हापां भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल उपस्थित जुया बिज्याःपिं धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, थौंया दिनय् नं झी धर्म उपदेश कनेत्यनागु शीर्षक कथं पञ्चनीवरण धर्मया विषयलय् खः। पञ्चनीवरण धर्मया विषयलय् धर्म उपदेश कना वइगु झ्वलय् झीसं गु थ्व पञ्चनीवरणय् अन्तिमगु विचिकिच्छाया बारे विस्तृत रूपं झी छलफल याना वया। विचिकिच्छा धइगु छु खः, विचिकिच्छा गय् यानाः दया वइगु खः धकाः निगू शीर्षकयात विभाजन यानाः झी धर्म उपदेश कने धुन। आः थौंया दिनय् झी धर्म उपदेश कनेत्यनागु विचिकिच्छायात गय् यानाः प्रहीण यायेगु, अय् धइगु विचिकिच्छा धर्मयात गय् यानाः मदय्का छ्वयेगु, उकिया विषयलय् थौं थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु दु। भगवान शास्तां झीत बरोबर उपदेश कना बिज्याइबलय् लुमंकादी कि हरेक क्षण क्षणय् झीगु थ्व चित्त सन्तानय् थ्व नीवरण धर्म उत्पन्न हे जुयाच्वनी। न्ह्याबलें झीपिं गुगु अवस्थाय् न्ह्यलं चाइ, व न्ह्यलं चाइ अवस्थानिसें हाकनं बहनी द्यनेबलय् तक विभिन्न ज्याखँय् झीपिं सम्बन्ध जुइ। भन्छांनिसें कयाः, छेँया गुगु ज्यांनिसें कयाः, अफिसय् जुइमा वा व्यापारिक क्षेत्रय् जुइमा, हरेक क्षेत्रय् झीपिं ज्याय् संलग्न जुइ। व हरेक क्षण क्षणय् थ्व नीवरण धर्म उत्पन्न जुयाच्वनी। अय्जुयाः झी धर्म उपदेश न्यना बिज्याइपिं उपासक उपासिकापिन्सं थ्व धर्म उपदेश न्यनाः छु ज्ञान कायेगु ले धकाः धायेबलय् थःगु चित्त सन्तानय् हरेक क्षणय् थ्व नीवरण धर्म उत्पन्न जुयाच्वनेगु स्वभाव खंकेगु। होला, आः खं ला कि मखं ले, बाखं न्यना। होला, थ्व नीवरण धर्म हरेक अवस्थाय् उत्पन्न जुयाच्वनी। खँ ल्हायेबलय् नं उत्पन्न जुयाच्वनी, ज्या यायेबलय् नं उत्पन्न जुयाच्वनी, ला, रूप खंसां उत्पन्न जुयाच्वनी, शब्द ताःसां उत्पन्न जुयाच्वनी, नयेगु त्वनेगुलिइ लगे जूसां उत्पन्न जुयाच्वनी धायेबलय् ला 24 घण्टा थ्व नीवरण धर्म हरेक क्षण क्षणय् उत्पन्न जुया हे च्वनी। व उत्पन्न जुइगु स्वभावयात खंके फत धाःसा अले झीत भतिचां थुकियात छु कन्ट्रोल याये फइ का। अथे मखुसा ला पत्ता हे मरु। उत्पन्न जुइ, उकियात प्रतिक्रिया याइ, प्रतिक्रिया याये धुन ला कर्म बने जुइ, कर्म बने जुइ धुन ला उकिया विपाक खनेमाली। संसार चले जुयाच्वंगु हे थ्व कारणं यानाः। अय्जुयाः मुख्य माःगु धइगु हे छु ले धायेबलय् गुगु झीपिं ज्याय् ला लगे जुइ हे माल, ज्या यानाः नयेमाःपिं मला, ज्याय् लगे जुइ हे माल। व ज्याय् लगे जुइबलय् थ्व नीवरण धर्म उत्पन्न जुइगु अवस्था झीसं वाःचाय्केगु, खंके माःगु। आः गुगु वसपोल भगवान बुद्धं दकिसे न्हापां झीत आज्ञा बिया बिज्याइ कि गु थ्व विचिकिच्छा धर्मयात प्रहीण यायेत, थ्व विचिकिच्छा धर्मयात मदय्का छ्वयेगु, मेटे याना छ्वयेगु खःसा दक्वसिबय् न्हापां झीके दयेमाःगु गुण छगू दु का। व गुणधर्म दयेकेमाः का। उकियात पालि भाषां छु धाइ ले धायेबलय् योनिसो मनसिकार धयागु गुण छगू दयेमाः। छु दयेमाः? योनिसो मनसिकार। ला, पालि शब्द का थ्व है। योनिसो मनसिकार गुण दुम्ह थ्व विचिकिच्छायात हटे याये फइ। आः विचिकिच्छायात हटे यायेगु खःसा विचिकिच्छा धयागु छु? शंका उपशंका यायेगु। ला? शंका उपशंका यायेगु। छुकिया विषयलय् शंका उपशंका यायेगु? लुमं? ला? छगू थःगु बारे शंका उपशंका यायेगु। अतीतय् दु ला मरु ला, आः दइ ला, दु ला मरु ला, भविष्यय् दइ ला मरु ला धकाः स्वंगू तरिकां थःगु बारे शंका यायेगु छगू जुल। अले बुद्धादि च्यागू स्थानय् शंका यायेगु ला। बुद्धरत्नया बारे, धर्मरत्नया बारे, संघरत्नया बारे, त्रिशिक्षाया बारे, अनं लिपा पूर्वान्त, अपरान्त, पूर्वान्त, अपरान्त, अनं लिपा प्रतिसमुत्पाद। थ्व च्याथाय् शंका उपशंका यायेगुयात छु धाइ? विचिकिच्छा धाइ। आः थ्व विचिकिच्छा मदय्काः छ्वयेत झीके दयेमाःगु छगू विशेष गुणधर्म छु ले धायेबलय् योनिसो मनसिकार। आः थ्व शब्दयात जिं व्याख्या यानाबी। मनसिकार धकाः धयागु छु ले धायेबलय् लुमंकेगु धाःगु का। मनसिकार यायेगु धाइ नि, बरोबर लुमंकाः च्वनेगु। मनसिकार। कल्पना यायेगु नं धाइ झी व्यवहारय्। नाना प्रकारया झी कल्पना याइ। तर व लुमंकेगु निगू तरिका दइ का। मनसिकार यायेगु निगू तरिका दु का। छगू लुमंकेगु छु ले धायेबलय् योनिसो मनसिकार। अले मेगु छगू लुमंकेगु छु ले धायेबलय् अयोनिसो मनसिकार। धायेबलय् ला मनसिकार निगू दु। बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ। मनसिकार ग्वःगू दु? निगू दु। छगू छु ले? योनिसो मनसिकार, योनिसो मनसिकार छगू जुल। अले मेगु छगू छु? अयोनिसो मनसिकार। मनसिकार ला मनसिकार खः, फुक्कं मनसिकार भिंगु जुइ मखु का। कल्पना ला कल्पना याइ झी, फुक्कं कल्पना याःगु ला भिंगु जुइ मखु का। मभिंगु कल्पना नं जुइ। भिंगु कल्पना व मभिंगु कल्पना धकाः निगू दु का। मभिंगु कल्पनायात मिथ्या संकल्प धाइ का। छु संकल्प? मिथ्या संकल्प। मभिंगु संकल्पयात मिथ्या संकल्प धाइ। भिंगु संकल्पयात छु धाइ? सम्यक संकल्प धाइ का। सम्यक संकल्प। आः अयोनिसो मनसिकार धयागु मिथ्या संकल्प का। कल्पना ला कल्पना खः, मनसिकार याःगु खः, तर छु मभिंगु तरिकां मनसिकार याइ का। अले मभिंगु तरिकां मनसिकार याइम्हय्सित थ्व नीवरण धर्म उत्पन्न नं जुइ, उत्पन्न जूगु नीवरण धर्म अझ वृद्धि नं जुया वइ का। सुइत? अयोनिसो मनसिकार याइम्हय्सित छु जुइ? उत्पन्न मजूगु नीवरण धर्म नं उत्पन्न जुइ। उत्पन्न जुइधुंगु नीवरण धर्म अझ अझ वृद्धि जुयावनी का। ला? अय् छु ले? ला, उत्पन्न मजूगु थ्व विचिकिच्छा नं, शंका उपशंका नं उइत दया। आः तक मरुनि। तर उइत छु अयोनिसो मनसिकारया कारणं यानाः व उत्पन्न मजूगु शंका उपशंका दया वइ का। हरेक अवस्थाय्। अनं लिपा व दयेधुंगु शंका उपशंका अझ झन झन बढे जुया वइ का। सुं छम्हं चाहिँ छकू, छुं छकू धाये धुन ला अझ बढे जुइ का। शंका ला दयेधुंकल ला, श्रीमानया बारे जुइमा, श्रीमतीया बारे जुइमा, काय् म्ह्याय्पिंगु बारे जुइमा, थः परिवारय् च्वंपिंगु बारे जुइमा, पासापिंगु बारे जुइमा, छुं न छुं शंका छकू दयेधुन ला व अयोनिसो मनसिकारया कारणं यानाः व शंका छु जुइ? झन झन विकास जुयावनी का, वृद्धि जुयावनी। यक्व हे शंका दयावलय् छु जुइ ले? अले लंका जले जू थें जले जुइ का। छेँ हे मि न्वयावनी का, ध्वस्त हे जुयावनी का, ला सम्बन्ध हे विच्छेद जुयावनी का। अय्‌जुयाः थ्व शंका धकाः धयागु तसकं हे भयंकर उपत्ति। अय्‌जुयाः गुबलय् दइ, उबलय् खंका मदय्का छ्वयेमाःगु थ्व। थ्व शंख धकाः धइगु पति तसकं हे चर्क। ला परिवार जीवन ध्वस्त याये फु पति। छगू शंखां याये फु। ला छगू शंखां झीगु परिवार जीवन फुक्क हे ध्वस्त जुइ। उलि तक हे शक्तिशाली थ्व। अय्‌जुयाः आः थ्व शंखायात, थ्व विचिकिच्छायात प्रहीण याना छ्वयेत, मदय्‌का छ्वयेत, आः झीके दयेमाःगु गुणधर्म छु? अयोनिसो मनसिकार मखु, छु? योनिसो मनसिकार दयेमाल। थ्व योनिसो मनसिकार धइगु तसकं महत्त्वपूर्ण शब्द का। थ्व व्यवहारिक जीवनय् छ्यलेगु शब्द मखु, थ्व ध्यानय् सम्बन्धं छ्यलेगु शब्द का थ्व। ध्यानय् वइगु पति का। उकिया अर्थ छु ले धायेबलय् छगू जिं न्हाचः अर्थ बिया, योनिसो मनसिकार धइगु सम्यक संकल्प, मिथ्या संकल्प मखु, सम्यक संकल्प, बांलाःगु ला संकल्पना। अले मेगु अर्थ छु ले धायेबलय् थ्व योनिसो मनसिकार धइगु निगू अर्थ दु का। थुके निगू शब्द दुछिनाच्वंगु दु का। छगू छु ले धायेबलय् सति। योनिसो मनसिकारय् छु दु? सति। सति धइगु संस्कृत भाषा स्मृति। स्मृति धाल ला छु? होस। छु? होस दय्‌काच्वनेगु, वाः चाय्‌काच्वनेगु, सीका थुइकाच्वनेगु धइगु अर्थ का। होस, वाः चाय्‌काच्वनेगु धइगु। हरेक ज्या यायेबलय् वाः चाय्‌काच्वनेगु। वाः चाय्‌काच्वने फःसा व ध्यानय् सम्बन्ध जूम्ह धाइ का। आः झी ज्या यायेबलय् होस मरु नि, बेहोसं ज्या याइ, फुक्क गडबड का। निर्णय याइ, बेहोसं निर्णय याइ। ला, छुं नं छुं छगू निर्णय याइबलय् बेहोसं निर्णय याइ। तं पिहां वःगु अवस्थाय् निर्णय यात ला नं, व थें तुं यक्व खुसि जुयाच्वनीबलय् निर्णय याइबलय् नं, ला, व सही कथं निर्णय जुइ हे मखु का। थुला, अय्‌जुयाः यक्व खुसि जुइबलय् नं निर्णय याये मज्यू। यक्व द्वेष भाव वइबलय् नं निर्णय याये मज्यू। छाय्‌धाःसा तं वयाच्वनीगु अवस्थाय् निर्णय याःगु सही जुइ हे मखु का। छाय्‌धाःसा उगु मनय् यक्व तं दु, क्रोध दु, मला द्वेष दु। अले वयागु अवस्थाय् छुं नं छुं झीसं निर्णय यायेबलय् व सही जुइ हे मखु का। अनं लिपा यक्व हे खुसि जुयाच्वनीबलय् ला, व खुसि जुयाच्वनीबलय् नं झीसं निर्णय याइ, व सही जुइ मखु का। आः गुबलय् गुबलय् झी छेँ परिवारया हिसाबं नि, श्रीमतीं साप माया याइबलय् श्रीमान ला मख्ख। श्रीमान ला फुक्क मख्ख जुइ नि। अले वयागु अवस्थाय् छु याइ ले धकाः धायेबलय् श्रीमतीं नं छु याइ, उइत ततःधंगु चिजयात निर्णय याके बी का। मला, परिवारया सम्बन्ध, जग्गा जमिनया सम्बन्ध, घरायसीया विषयलय् हरेक, अले वयागु तःधंगु निर्णय याके बी का। आः खुसि जुयाच्वंगु मख्ख पुरे जू का, छं धाःथें जू का। तर व निर्णय दाजुकिजापिन्त सही जुइल कि मजुइ, मांबौपिन्त सही जुइल कि मजुइ, तताकेहेँपिन्त सही जुइल कि मजुइ, वं बिचाः याइ हे मखु का। छाय् थः खुसि जुयाच्वंगु दु, ला, लेले तयाच्वंगु दु, खुसिइ मग्न जुयाच्वंगु दु, ला, वयागु अवस्थाय् निर्णय जूगु पति सही जुइ मखु। अय्‌जुयाः हरेक अवस्थाय् भगवान बुद्धं छु कना बिज्याःगु, होस दये हे माः। न्ह्याक्व हे खुसि जुइमा, न्ह्याक्व हे तं वयेमा, तं वयाच्वंसाय् नं होस दयेमाः, जितः तं वयाच्वन धकाः होस दय्‌के माल। ला, मन प्रसन्न जुयाच्वंसां, लय्‌तायाच्वंसां नं जितः मन खुसि जुयाच्वन धकाः व होस दय्‌के माः। वयागु होस दःसा वं गुगु निर्णय याइगु पति सही जुइ का। सायद झी व्यावहारिक कथं झीत वयागु अनुभव नं दु जुइ नि, मरु ला? अनुभव मरु ला? अनुभव दइ नि। प्रायः अथे हे जुइ नि सा। न्हापा न्हापा जुजुपिंगु बाखं न्यनीबलय् मखं ला झीत न्यनी नि। प्रायः यक्व बाखंत अथे हे दइ का। बोधिसत्वया बाखंलय् नं यक्व वइ। न्हापांयाम्ह न्ह्यथु महारानी मृत्यु जुइ। अले महाराजं लिथुम्ह हइ। लिथुम्ह हये धुन ला उइत नं मचाखाचा दइ। न्हापांयाम्हेसित न्ह्यथुइ नं मचाखाचा दयाच्वनी। अले लिथुम्हं छु बिचाः याइ? राज्य परम्परा कथं ला तःधिम्ह काय्‌यात जुजु याये माली। अले लिथुम्हं छु याइ? चाल म्हिती का। मला, लिथुम्हं छु याइ? चाल म्हिती का। अले साप माया याइ का जुजुयात, साप हे माया याइ। माया यायां यायां लट्ठ परे याइ का। लट्ठ परे यानाः एकदमै खुसि जुयाच्वनीगु अवस्थाय् जुजुपिन्सं धाइ नि का, छंगु माया खनाः छपिन्सं जितः हेरबिचार याःगु खनाः जि सापय् खुसि जू। का छुं नं छुं फ्वँ धाइ नि। वर, वर फ्वँ धाइ नि। ला, वर फ्वनीबलय् अले गुलि गुलि महारानीपिन्सं छु धाइ? का, जिमि काय्‌यात युवराज यायेमाः धकाः पनी का। मला। अले वयागु अवस्थाय् वइबलय् अन मख्ख परे जुयाच्वंबलय् ज्यू धाइ का। माया भुले जुयाच्वंगु दु, लट्ठ परे जुयाच्वंगु दु। अले वयागु अवस्थाय् छु धाइ? होस ला मरु नि, बेहोसय् माया लगे जुयाच्वंम्ह, मला, प्रेमय् भुले जुयाच्वंबलय् बेहोस नि। अले वयागु अवस्थाय् वं निर्णय याइ का, छिमि काय्‌यात हे युवराज याये धकाः धाइबलय् राज्य नीतिया हिसाबं, परम्पराया कथं हिसाबं, अले व सही जुल कि मजू? मजू। अले लिपा छु जुइ? राजतान्त्रिक, अले गडबड जुइ। अय्‌जुयाः छु दयेमाः? होसय् दयेमाः। थ्व व्यवहारिकं कनागु थ्व ला, होस दयेमाः। छपिंगु छेँय् नं अथे हे जुइ। छपिन्त नं अथे हे जुइ। ला, अय्‌जुयाः यक्व माया भुले जुइबलय् नं अथे हे जुइ। अनं लिपा यक्व तंलय् वलय् नं झीत अथे हे जुइ का। अय्‌जुयाः निगू थासय् हे निर्णय याये मज्यू, हँ। लुमंकातयेगु छगू गन, यक्व हे क्रोधित जुयाच्वनीगु अवस्थाय्, रिस वा तं वयाच्वनीगु अवस्थाय् नं निर्णय याये मज्यू। अले मेगु छगू छु, तसकं हे खुसि जुयाच्वनीगु अवस्थाय् नं निर्णय याये मज्यू। ला, आः झीत छु माः? होस माः। ला, छगू छु, योनिसो मनसिकार धइगु शब्दय् छु दु? होस, स्मृति। तर थ्व प्रायः यक्व धर्मय् थ्व होसया बारे कनातःगु दु का। हिन्दू धर्मय् नं दु, हरेक धर्मय् थ्व दु का। होसपूर्वकं ज्या यायेमाः, होसपूर्वकं नयेत्वनेमाः, होसपूर्वकं फुक्कं यायेमाः धइगु न्ह्यागुलिं नं दु का। तर होसपूर्वकं जक यानाः नं मगाः नि का। झी बिचाः याइ होस दत ला फुक्क हे गाः धकाः हाकनं बिचाः याइ छपिन्सं। होस जक दयां मगाः। व होस नाप नापं, व वाःचाय्‌केगु नाप नापं मेगु छगू छु दयेमाः ले धायेबलय् प्रज्ञा नं दयेमाः। तसकं हे बांलाःगु पति। प्रज्ञा धइगु ज्ञान, बुद्धि। छुं नं छुं ज्या यायेबलय् होस जक दयां मगाः कि छु माः? ज्ञान नं माः। व यानाच्वंगु ज्या सही जुल कि मजू, मिले जुल कि मजू धइगु निर्णय याइ होसं मखु। होस धकाः धइगु ला वाःचाय्‌काः जक बीगु का। का छं थ्व यानाच्वंगु दु, आः थथे जुइत्यंगु दु, अथे जुइत्यंगु दु, थ्व वयाच्वं, व वयाच्वं धकाः स्मृतिं छु याइ? झीत व वाःचाय्‌का बी। तर व सही खः ला मखु ला धइगु निर्णय याये फइ मखु। व सही खः ला मखु ला धकाः निर्णय यायेत छु माः? ज्ञान माः, ज्ञान। उकियात झी धर्मय् छु धाइ? प्रज्ञा, प्रज्ञा धाइ का। इंग्लिशं छु धाइ? विस्डम, विस्डम। हला। अय्‌जा दक्वसिबय् तःधंगु हे छु ले धायेबलय् झी बुद्ध धर्मय् ला होस मखु, प्रज्ञा, प्रज्ञा। थ्व निता माः का। ला, होस नं माः, प्रज्ञा नं माः। ला, अय्‌जा आः विचिकिच्छायात हटे याये फइगु छुकिं ले धायेबलय् छगू होस दय्‌के माल। हरेक क्षणय् होस दय्‌के माल। ला, दंसां होस माल, वंसां होस माल, फितुसां होस माल, द्यंसां होस माल, नयेत्वनेगु होस माल, ज्या यायेथाय् होस माल, 24 घण्टाय् होस दयेमाः। 24 घण्टाय् होस दयाच्वने फःसां व छु ले? ध्यान। होस दयाच्वनेगु हे ध्यान। उकियात छु ध्यान धाइ? सम्पजान ध्यान धाइ। तसकं हे महत्त्वपूर्ण ध्यान थ्व। एकदमै प्र्याक्टिकल। छु ध्यान? सम्पजान ध्यान। सम्पजान धइगु यानाच्वंगु विषयलय् पूर्ण रूपं सीका थुइका बुझे यानाः यानाच्वनेगु का। सम्पजान ध्यान धइगु वयागु का। ला, आः छपिनि यक्व ध्यान च्वने बिमज्यानि जुइ खः। ला, आः थ्व सम्पजान ध्यान धइगु गुयागु ध्यान ले धायेबलय् छगू जक उदाहरण बी का। ला, भोजन नयेगु पति। सम्पजाने ध्यानय् लगे जुइम्ह छखलाकं भोजन थथे यानाः म्हुतुइ तइ मखु का। घ्वारा घ्वारा जुइक नइ मखु का। थ्व झी नेवाः थें नि पार्टी वनीबलय् साःसाः दत ला घ्वारा घ्वारा नल निसा। मसाः वल ला तिनि बिस्तारं। यःयः दत ला अन याकनं याकनं नयाः सिधय्काः क्वचाय्की। अथे मखु। ध्यान रूपं भोजन यायेगु धकाः धयागु गय् ले धाःसा छगू उदाहरण जक बीत्यनागु दु ला। गुकी थःगु देमाय् व ध्यान योगी मेथाय् स्वइ नं मखु। मिखा गन जुइ अन दइ का। उखे थुखे स्वयाः नइ मखु का। होश दुम्ह दइ, वयागु दइ का। अले मिखा गन दइ ले धायेबलय् थःगु देमाय् लिक्क दइ का। ला, भन्तेपिं ला पात्र युज याइ नि। ला, पिण्ड पात्र धाइ, वयागु युज याइ। आ, छपिं ला देमा जुल। अले देमाय् जूसा व ल्हाः वालिउ होश माल का ला। वालिउसा ल्हातिइ पतिंचां वालाच्वना धकाः सीके माल। वालाच्वना। वालाच्वंपतिं च्वय् थकया होश माल माल। थ्व हयुपति, वालाच्वनुपति आः जिं च्वय् हयाच्वना, आः लिक्क हयाच्वना, आः म्हुतुइ तया, म्हुतुइ तयेत ला ल्हाः खन क्वय् हया, अनं लिपा छु यानाच्वना? दुने व न्ह्ययाच्वना। थ्व ला, व न्ह्ययाच्वना। न्ह्ययाच्वंपतिं आः टुक्रा जुइ धुंकल। टुक्रा जूपतिं आः जिं घुर्की छ्वयेतिल, घुर्की दुहां वन धकाः थ्व हरेक छेँ छेँय् वं छगू ज्यायात हला, गुलि तक वं विभाजन याये फु, गुलि तक स्वये फु का, वं स्वयाच्वनी का। हरेक व नयेगुलिइ व ध्यान तयाः नयाच्वनी का। अय्‌नं ध्यान तयाः नयेबलय् छगूपाखें आहार नं बांलाक जीर्ण जुइ। आ, झी घ्वारा घ्वारा नइ जुयाः गुलिं पचय् जुइ मखु का। अय्‌नं नइबलय् छगू आहार नं पचय् जुइ। शरीरत यक्व फाइदा दइ। अले मेगुपतिं छु ले धकाः धायेबलय् अन बेहोस मरु। फुक्कय् च्याच्वय् छु ले होशपूर्वक सति, स्मृति दइ। ला, जा छपय् जा नइबलय् वं गुलि होश तयाः नइ। पुरा हे व भोजन सिधय्क तक नइबलय् वं गुलि होश तयाः नइ। व छु ले पुरा हे ध्यान। ध्यान। ध्यानपूर्वकं ज्या याःगु थें वयागु। आ, छपिंगु मेगु उदाहरण छगू ब्यूसा ख्वाः स्यू वनी। ला, ख्वाः स्यू वनीबलय् नं गुकी थः अन गु धारा लिक्क वनी, धारा लिक्क वनीबलय् जिं धारा चाय्‌के त्यना, फुक्कय् च्वय् चाय्‌के त्यना, चाय्‌के त्यना, धारा चाय्‌कल, लः वल, ल्हाः तल, ल्हाः छिल, ल्हातिइ लः वल, च्वय् यंका, ख्वालय् तया, ख्वाः सिला, हाकनं वया क्रिया जुइ। अय्‌नं बारम्बार हरेक छेँ छेँय् थःम्हं च्वय् व फुक्कं व। थुकियात छु धाइ? होश तयेगु धाइ का। थ्व उदाहरण ब्यू का। ला, आ थ्व ध्यान च्वनीम्हय्‌सित नं थ्व तसकं ग्वाहालि जुइ, छपिन्त व्यवहारिक नं ग्वाहालि जुइ का। अय्‌नं होशपूर्वकं ज्या याइम्ह व्यक्तिया ज्या गुबलें स्यनी मखु। ज्या स्यनी हे मखु। ज्या स्यनीगु अवस्था हे मरु। अय्‌नं होशपूर्वकं कर्म याइम्ह व्यक्तियापाखें अकुशल कर्म बने जुइ हे मखु। थ्व अकुशल कर्म बने जुइ हे मखु। पाप जुइ हे मखु इगुपाखें। मज्यू मभिंगु ज्या जुइ हे मखु होश दुम्हय्‌सिगुपाखें। ला, अय्‌जा दक्वसिबय् न्हापां झीत छु माल? हरेक ज्याय् होश दयेमाः, स्मृति दयेमाः। ध्यान च्वनीपिं जूसा, आनापानसति ध्यान जूसा, आनापानसति ध्यानय् छु होश तयेमाल धायेबलय् आश्वास प्रश्वासयात होश तयेमाल। गय् यानाः होश तयेबलय् बिना होशं थ्व सासयात दुकायेगु नं मखु, बिना होशं थ्व सासयात पिछ्वयेगु नं मखु। सासयात तकं होश तयेमाल। दुहां वयाच्वंगु सासयात नं होश तयेमाः, पिहां वनीगु सासयात नं होश तयेमाः। दुहां वःसा दुहां वयाच्वन धकाः होश तयेमाल, पिहां वंसा पिहां वन धकाः होश तयेमाल। गुगु अवस्थाय् नं होश मदय्‌क, होश बिना थ्व पिने च्वंगु सासयात दुकाइ मखु। दुने च्वंगु सासयात वं पिछ्वइ हे मखु का। सुनां? होश दुम्ह। थ्व आनापानसति ध्यान च्वनीम्हय्‌सित याये माःपति। धायेबलय् होश धकाः धइगु, सति धकाः धइगु, ध्यान च्वनीम्हय्‌सित नं मदय्‌कं मगाः, धर्मकर्म याइम्हय्‌सित नं मदय्‌कं मगाः, व्यवहारिक ज्याय् लगे जुइम्हय्‌सित नं मदय्‌कं मगाः। व्यवहारिकं थ्व होशयात थ्व सति वा स्मृतियात बांलाक छ्यलेगु खःसा व सम्पजान ध्यान कथं वनी। व्यवहारय् सुथय् दनबलय् निसें विभिन्न ज्या याइछि, बँ पुइगु जुइमा, भान्साय् ज्या यायेगु जुइमा, सफा सुग्घर यायेगु जुइमा, वसः ह्यूगु जुइमा, ला मचाखाचायात हेरबिचार यायेगु जुइमा, थः श्रीमान वा श्रीमती कर्तव्य पुरा यायेगु अवस्थाय् जुइमा, भौ जुयाः थः माजु बाजुपिन्त याःम्ह कर्तव्य जुइमा, हरेक क्षेत्रय् ज्या यायेबलय् होशपूर्वकं याये फत धाःसा व सम्पजान ध्यान जुइ। व नं ध्यान हे। ध्यान धकाः यानागु मखु, तर ध्यान जूनि। ध्यानय् छगू अलग हे दु छु, सम्पजान ध्यान धकाः। तसकं हे महत्त्वपूर्ण ध्यान, प्र्याक्टिकल ध्यान। थ्व ला ध्यानय् लगे जुइपिन्त नं थ्व होश मदय्कं हे मगाःगु पति। यदि झीत आगु कि थ्व योनिसो मनसिकार, अय् धकाः धइगु छु, सति प्लस प्रज्ञा। मला, योनिसो मनसिकार धइगु छु, सति जक मखु, प्रज्ञा नं दु, होश नं दु, ज्ञान नं दु। थ्व निगूयात नं छ्यलाः गु ज्या याइम्ह व्यक्तिं नं आः मिखां रूप खनी का। रूप खंसां नं होश दु, रूप खंसां नं ज्ञान दु। छगू छु रूप खनादी होश दत, छगू व रूपया स्वभाव गथे खः, व अनित्य खः, दुःख खः, अनात्म खः धकाः थुइके फुगु प्रज्ञा दु वइके। व खंगु रूप ला स्थिर मजू, व खंगु रूप न्ह्याबलें नं दइ मखु, व रूप न्ह्याबलें नं थःत माथि पावे जुइ मखु धइगु ज्ञान दु। होशं थ्व वल धकाः जक झीत खबर बी, प्रज्ञां नं छु याइ ले धकाः धायेबलय् उकिया स्वभाव थुइका बी। धायेबलय् मिखां खंगु रूपया बारे होश नं दत धकाः धाःसा प्रज्ञां नं उकिया स्वभाव अनित्य नं खंके फुगु, दुःख धकाः नं सीके फुगु, आत्मया कथं कायेगु मदु धकाः नं सीके फुम्ह, अले छु जुइ ले, उकिया बारे शंका उपशंका दइ नं मखु। पञ्च नीवरणय् छु कामछन्द उत्पन्न जुइ मखु, तं नं वइ मखु, ला, अले तुं विचिकिच्छा नं। अय् जुयाः योनिसो मनसिकारी दत धकाः धाःसा छु जुइ? विचिकिच्छा जक मखु, पुराया पञ्च नीवरण धर्मय् हटे याये फइ। व थें तुं हे थ्व न्हाय्पंयात शब्द ताइ। व शब्द ताये धुनलाय् होश मतलाय्, प्रज्ञा मतलाय् छु जुइ? अब व शब्द ला झीसं शब्द काये साय्‌ति, शब्दयात आगमन याये साय्‌ति झीत निगू वइ। बांलाःगु जूसा, यःगु जूसा, मधुरगु स्वर जूसा छु वइ? लोभ चित्त वइ। मला, यःगु जुल नि। यदि मयःगु, थःत प्रिय मजूगु शब्द न्यनेमाल धाःसा छु वइ? तं वइ। न्ह्यागु याःसां मज्यू। थ्व सुइत दया वइबलय् बांलाः धकाः भाःप्यूसा लोभ सहगत चेतना वइ। बांमलाः मयः धकाः भाःप्यूसा द्वेष वइ। आः द्वेष वइगु सुइत? होश मरुम्हय्‌सित। ला, लोभ चित्त वइगु सुइत? होश मरुम्हय्‌सित। थ्व ला, लोभ चित्त वइगु नं उइत हे, द्वेष चित्त वइगु नं उइत हे, विचिकिच्छा वइगु नं उइत हे, उद्धच्च कुकुच्च वइगु नं उइत हे, सुइत, उइत, उइत धाः सुइत? सुइत? होश मरुम्ह व्यक्तित वइ का। अय्‌जुयाः होश मदय्‌का च्वन धाःसा मिखां रूप स्वस्वं स्वस्वं हे नीवरण धर्म उत्पन्न जुइ। होश मदय्‌का ला थ्व न्हाय्‌पं नं शब्द न्यन्यं न्यन्यं हे नीवरण धर्म उत्पन्न जुइ। होश मदय्‌का थ्व नयेगु त्वनेगुलिइ लगे जुयाच्वंच्वं च्वंच्वं हे नीवरण धर्म उत्पन्न जुइ। होश मदय्‌का थ्व शरीरय् न्ह्यागु हे स्पर्श वा नीवरण धर्म उत्पन्न जुइ जुइ। थ्व ला का अय्‌सा आः छगू कारण वल, छु ले धकाः धायेबलय् विचिकिच्छा धइगु नीवरण धर्मयात मदय्‌का छ्वयेगु खःसा, हटे याना छ्वयेगु खःसा, दक्वसिबय् न्हापां झीके दयेमाःगु गुणधर्म छु खः? योनिसो मनसिकार माः। योनिसो मनसिकार दइम्ह व्यक्तिं नं फुक्क धर्मयात हटे याये फइ। थ्व विचिकिच्छा छगूयात जक मखु, फुक्क अकुशल धर्मयात हटे याये फइ। अय्‌जुयाः थ्व योनिसो मनसिकार धइगु थःगु कल्याण मित्रया रूपय् तयातयेमाः। कल्याण मित्र धइगु बांलाःम्ह भिंम्ह पासाया रूपय् तयातयेमाः। वंवंथाय् ब्वना यंकेमाः। च्वंच्वंथाय् यंकेमाः। उइत सचय् यानातये सय्‌के। उलि तक झीगु जीवनयात मदय्‌कं मगाःम्ह। हरेक क्षणयात माःम्ह पति। यदि थ्व योनिसो मनस्कार रूपी मित्र वा पासा झीके दत धाःसा, वं गन थ्यंक ब्वना यंकी ले धायेबलय् निर्वाणय् थ्यंक ब्वना यंकी। निर्वाणय् तक ब्वना यंकी मखु। स्वयेबलय् साधारण थें च्वं, दुःखं हे तरे यानाबी। भवचक्रं मुक्त यानाबी। अय्‌सा व पासा झीत माल कि म्वाः? माल। आ, दु ला कि मरु ले? माः जक धयाच्वना ला मजिल नि। दु ला कि मरु ले? व नं स्वयेगु नं होशं हे स्वयेगु खः। जिके व योनिसो मनसिकार दु ला मरु ला? व योनिसो मनसिकार गन गन उत्पन्न जुइ, गुयाः गुयाः अवस्थाय् उत्पन्न जुइ, थ्व योनिसो मनसिकार गुयाः गुयाः अवस्थाय् थ्व भाविता जुइ, थ्व फुक्क स्वयेमाः। ध्यान च्वनेगु हे व। धर्म थुइकेगु हे व। अझ बाखं जक न्यना मखा। बाखं जक न्यना ज्ञान दइ मखु। बाखं न्यनेमाः, न्यंगु धर्मयात छु यायेमाल? हाकनं, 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 हाकनं चिन्तन मनन यायेमाः। व चिन्तन मनन यानाः अनं लिपा व बाखं न्यंगु ज्ञान थःगु जीवनय् छ्यलेमाल का। गबलय् तक धर्मयात वं छ्यली मखु, अबलय् तक उइत धर्म थुइ हे मखु। अय्‌सा धर्म थुइगु खःसा छु यायेमाल? छ्यले हे माल। मछ्यःतले व धर्म थूम्ह धाइ हे मखु। न्हापा बाखं न्यँ। बाखं न्यनाः जक धर्म थुइ मखु। व नेतापिन्सं थें भाषण जक याये सइ का। छुं हे प्र्याक्टिकल जुइ मखु का। आः थौंकन्हय् नेतापिन्सं मखु भाषण याइ ला, भाषण याये सः, मला, गुया गुया खँ ल्हाये सः, तर प्र्याक्टिकल जुइ मखु का। व थें तुं हे थ्व धर्मयात नं अथे हे जुइ। बाखं जक न्यन ला, छु जुइ ले धायेबलय् न्यन न्यन अले न्यख्वं जुइ का। बाखं जक न्यख्वं जुइ का। हला, यक्व न्यने धुन, अले न्यनेबलय् ला यक्व न्हि न्हि न्यनेबलय् ला कण्ठ वइन वइत ला। ला, सी, थुइ, बुझे जुइ का। तर उलि थुल धयां जुइ मखु। व थूम्ह धाइ मखु का वइत। ला, गबलय् तक वं व्यवहारय् छ्यले फइ मखु, अबलय् तक व धर्म थूम्ह जुइ हे मखु। होला, अय्‌सा भगवान बुद्धं छगू धम्मपदय् छगू कना बिज्याःगु दु, भिक्षुपिं, सलं सः द्वलं द्वः धर्म कारणा सय्‌का थुइका बोध याना तःसां व तःधं मजू हं। थःगु जीवनय् प्रायोगिक कथं छ्यली मखुसा। छम्हसें छगू जक धर्म सीका थुइका त, छगू छगू हे, सलं सः द्वलं द्वः मखु, छगू जक धर्म सीका त, तर व धर्मयात वं प्र्याक्टिकल वा प्रायोगिक कथं छ्यलिगु खःसा, सलं सः द्वलं द्वः सीका तःम्हेसित स्वयाः नं व छगू जक धर्म सःम्ह, छगू जक धर्म पालेम्ह व हे च्वय् लाः। अय्‌सा झी धर्मय् सय्‌के सय्‌केगु जक धयां मगाः, व तःधंगु पति मखु। तःधंगु छु? धर्मयात छ्यलिगु, धर्मयात छ्यलिगु। का अय्‌सा झीया न्हापांयागु धर्मदेशना थथे जुल। सकसिनं साधुकार बिया बिज्याहुँ।